त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के आज स्वागत हे हमर मन के फर्स्ट ब्लॉग में। नहीं, झूठ बोल रहा है। अउ आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ कि अभी मैं करत का हूँ अउ मोर लइका का करत हे अउ मोर डौकी का करत हे। का देखत हस बाबू? काय बाबू? का खात? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। कोंदा हो गए हे यार। त संगवारी हो, वीडियो के साथ बने रहू। अउ मैं आज सुबह से का का बूता करे हूँ, का करे हूँ, आप मन ला दिखात हूँ। एती देखो, एला कोन जानत हे, का रोटी बोलथे, एला कमेंट में बताहू कि का रोटी बोलथे। आज सुबह से मैं उठ के चूल्हा जला के, सुबह से उठ के चूल्हा जला के चाय बना डाले हूँ। चाय बनाए के बाद एती देखो, सेमी भी छीलत हूँ, सेमी छीले बर दे हे मोला। अब देखो, रोटी वोटी तैयार भी हो गया है, एक ठो सेकात हे।